तो जय जोहार संगवारी हो, मैं हवा आप मन के एनएसपी निराला और आप मन देखत हवा एनएसपी निराला म्यूजिक के सुघर कार्यक्रम हमर संगवारी। तो आज हम आप मन ला हमर ऐसे कलाकार संगवारी से मिलाबो, ओकर गाना, ओकर बजाना आप मन मंच के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से देखथा सुनथा। ऐसे कलाकार संगवारी आज हमर बीच हवय, हमर सम्मान्य बड़े भैया भूषण रात्रे जी। तो भैया जी, आप मन के हमर संगवारी कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। तो भैया जी, और सब बढ़िया ना? हाँ, बढ़िया जी। मस्त चलत है जीवन पानी? बढ़िया। तो भैया, आप मन से जानना चाहबो कि आप मन अपन के का नाम लिखथा और आप मन कहाँ रथा, एक बार हमर दर्शक मन ला बताथा आप। जरूर बताबो। मोर नाम है जी भूषण प्रसाद रात्रे। हाँ। ग्राम पंचायत किरारी। हाँ। और जनपद पंचायत मालखरौदा। और जिला सक्ती, छत्तीसगढ़। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया जी, आप मन गीत गाथा, है ना? हाँ, हाँ। ओकर अलावा अउ का का आथे आप मन ला? मोला बहुत कुछ आथे। ऐसे तो बचपन से मैं संगीते में थोड़ा थोड़ा रुचि लगा लगा के, लगा लगा के अच्छा, अच्छा, अच्छा। आगे बढ़त, बढ़त, बढ़त ना अभी बहुत बढ़िया। यूट्यूब चैनल तक पहुंच गए हैं। अच्छा, अच्छा। तो आप मन के गीत यूट्यूब में भी आथे? आथे, आथे। कतेक अकन गीत आप मन यूट्यूब में गाए होइहा? कोई 10-12 ठो गाना गाए। 10-12 ठो। हाँ, बहुत बढ़िया भैया जी। तो ये गीत संगीत के शुरुआत आप मन ला कैसे में मिलिस, कैसे में आप मन के रुचि जागिस कि गीत संगीत में महूँ आथे जाथे ऐसे कहिके? कैसे में शुरुआत होइस आप मन के? बचपन से पहली तो गणेश पूजा करें। अच्छा, अच्छा, हाँ। जगह जगह में रामायण होवय। हाँ, हाँ। ओ मेर जाके मैं बैठे रहूं। जो गात बजात रहे, ओला सुनत रहूं। और ओला आके मैं घर में ओकर नकल करंव। अच्छा, अच्छा। एक ठो फूटा बाल्टीन रहिस हे हमर यहाँ। ओला मैं बजावंव लौठी में। अच्छा, अच्छा, हाँ। त ओला हमर दादा ह देखय। ए रोज जाथे अउ बाल्टीन ले जावंव, फोर डारिस बजा बजा के कथे। हाँ, हाँ। त हमर दादा हमर बर मंजीरा ले दे रहिस हे। अच्छा, अच्छा, हाँ। त ओला न मंजीरा ल धर के ओई रामायण होय तेती में मैं बजावंव। बढ़िया, बढ़िया। ओकर बाद ऐसे न बढ़ते, बढ़ते, बढ़ते न तबला बजाए। अच्छा, अच्छा, हाँ। मांदर भी बजाथंव। अच्छा, अच्छा, हाँ। आर्गन भी बजाथंव। बढ़िया, बढ़िया, हाँ। और पहले दे बैंड पार्टी उतरे रहिस। हाँ, हाँ, बैंड पार्टी में भी आर्गन बजाए हंव मैं। और ड्रम डुग्गा कथे ओमा के। अच्छा, अच्छा, वो भी ले मैं बजाए हंव। और ओकर बाद बढ़त, बढ़त, बढ़त अभी चलत हे जीवन। चलत हे। और तो भैया जी, आप मन जब शुरुआत करा कला क्षेत्र में, सीखे के शुरुआत करा, तो लगभग आप मन के उम्र कतेक रहिस होही? वही 10-12 साल रहिस हे। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, हमर भैया जी के उम्र लगभग 10-12 साल रहिस होही, तब से गीत संगीत में और बजाना में अपन रुचि लगइन और आज भैया जी अनेकों विधा में पारंगत हे। मांदर बजवा लेवा, तबला बजवा लेवा, और जो बैंड पार्टी में कई प्रकार के बाजथे ना, ओमे के हर बाजा ला भैया जी बजाथे और बहुत अकन गीत ओकर भैया जी के यूट्यूब में भी अपलोड हवय। तो भैया जी, चूंकि आप गाना भी गाथा, तो हम चाहबो कि एक आध गाना गा के सुनाथा। बिल्कुल सुनाबो। ऐसे तो गाना बहुत से हवय, फिर भी एक गाना मैं थोड़ा गुनगुना के सुनात हूँ। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। मया राखे रहिबे गोरी झन भुलाबे मोला ना, मया राखे रहिबे गोरी झन भुलाबे मोला ना, मोर दिल के कल्पना ला, मोर दिल के कल्पना ला बतावं तोला ना, मया राखे रहिबे गोरी झन भुलाबे मोला ना। ऐसे तो है गाना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मया राखे रहिबे गोरी झन भुलाबे मोला ना। गाना मोर यूट्यूब में भी चलथे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, भैया जी के गीत हवय, मया राखे रबे गोरी झन भुलाबे मोला ना, मया राखे रबे गोरी झन भुलाबे मोला ना, यूट्यूब में अपलोड हवय, तो बिल्कुल सर्च करके सुनिहा, देखिहा, बहुत ही प्यारा गीत हवय। तो भैया जी, चूंकि आप बहुत दिन से कला जगत में हवा, गीत संगीत में आप मन के रुचि हे, हाँ, हाँ। तो आप मन कार्यक्रम भी दे जाथा? हाँ, कार्यक्रम दे जाथन। तो ये कार्यक्रम कतक दिन से देत हे आप मन ला? कहाँ कहाँ दे हे अभी तक? बहुत पहली जैसे हमन गम्मत करत रहेन। अच्छा, अच्छा। जैसे लड़का गम्मत रहिस हे। वो समय लड़का मन संभरे, लड़की बन के। अच्छा, अच्छा। तो हमन बहुत गम्मत करे हन। हर गांव मन में जा जाके, जैसे गणेश पूजा होय, अउ कोई भी कार्यक्रम होय, ओमे हमन गम्मत करन। तब मैं तबला बजावंव। गम्मत में? गम्मत में। अच्छा, अच्छा, हाँ। तबला बजावंव, एक सपेटा तो तबला बजावंव। ओकर बाद तहन मन जोक्कड़ निकलंव। अच्छा, अच्छा, जोक्कड़। हाँ, जोक्कड़ निकलन, दू झन जोक्कड़ रहन, अउ परी भी रथे जो गम्मत पार्टी में। हाँ, हाँ, हाँ। त आवय, अब बढ़िया मजा गोती ला लोटा उटा बोहो के। अच्छा, त जोक्कड़ में कुछ गाना वाना, जोक्कड़ वाला गाना, एक आध गाना आप मन ला याद आत होही त? हाँ, हाँ, याद है। चला, एक आध ठा जोक्कड़ वाला गाना सुनावा। तो हमन जैसे परी ह लोटा ला बोहो के ओती ले निकला, हाँ, हाँ। वो समय हमन गाना गावन। कैसे टाइप के गाना गावा? हाँ। हमर दर्शकों मन ला एक बार सुनावा। बिल्कुल सुनात हन। तैं धीरे ले गोठिया, हो तैं धीरे ले गोठिया, हल्ला झन करबे भारी, आरा पारा के मन सुनही, तोर मोर करही चारी, तोर मोर करही चारी। ऐसे हमन के गाना रहय। अच्छा, अच्छा। हाँ, गम्मत पार्टी में। बहुत बढ़िया, बहुत कई ठो गाना रहय। हाँ, हाँ, बहुत बढ़िया। तो भैया जी, आप मन के परिवार में अउ कतक झिन हे? मोर परिवार में वही नौ आदमी होथन हम। नौ आदमी, हाँ। तो दो लड़का है मोर, और मोर बहू है, तीन ठो नाती नौतरा है, अच्छा, अच्छा। और मोर माँ भी जिंदा है अभी। तो अभी आप मन के उमर कतक होत होही? मोर उमर वही 53 साल होत है। 53 साल। तो भैया, एक और बताथा आप मन, जैसे गीत संगीत के अलावा आप मन और का करथा? गीत संगीत के अलावा हमन अब खेती किसानी करथन। खेती किसानी, हाँ। तो ही है हमन के। अच्छा, अच्छा, हाँ। धान पान लगाथन, खेती किसानी करथन। हाँ, हाँ, हाँ। तो भैया, एक आध और गाना सुनाथा हमर संगवारी मन ला। गिरौदपुरी वाला एक ठो गाना सुना। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है। तो मोर साथ भी गायिका भी रथे, ओला बुलाथंव, वो भी गाथे। हाँ, अभी तो मैं स्टूडियो में माने हाँ, हाँ, हाँ। अकेला भी गाहूँ। ठीक है, ठीक है, ठीक है, हाँ। चल न जाबो बही गिरौदपुरी के मेला, चल न जाबो बही गिरौदपुरी के मेला। जगह जगह म भीड़ हे भारी, जगह जगह म भीड़ हे भारी, होथे अब्बड़ झमेला, होथे अब्बड़ झमेला। चल न जाबो बही गिरौदपुरी के मेला। ऐसे ऐसे गाना हवय। बहुत बढ़िया, बहुत गाना है अभी। हाँ, बहुत बढ़िया भैया जी। जस गीत भी हवय, छत्तीसगढ़ी गीत। तो आप मन जस गीत भी गाए जाथा? हाँ, जस गीत। तो जो आप मन के टीम हवय? पूरा टीम हवय, जाथन। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो जस गीत में आप मन के टीम हे और जस गीत गाए जाथा आप मन ला, तो एक आध जस गीत हो जाथिस तो मजा आथिस। और जस गीत गाथा कि ओमे बजाथा आप? मांदर भी बजाथा और गाथा भी। अच्छा, अच्छा, ओमे मांदर बजाथा। हाँ, मांदर भी बजाथा हूँ। और गाथा भी। गाथा भी बीच बीच में। तो एक आध जस गीत याद आत होही त हमर दर्शक मन ला सुनाथा। ठीक है, तो डिस्को टाइप के जस गीत सुनात हूँ मैं। बिल्कुल, बिल्कुल। जैसे मांदर तार वाला तो बहुत सुनतेच रथे। हाँ, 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 ठीक है। तो डिस्को टाइप के ना जस गीत थोड़ा सुनात हूँ। हाँ जी, हाँ जी। तो जस गीत में सुनात हूँ। तोरे लीला हे अपरंपार, ओ दाई दुर्गे भवानी। तोरे महिमा हे अपरंपार, ओ दाई जगदम्बे भवानी। ओ मैया शेरा वाली, ओ मैया जोता वाली, ओ मैया शेरा वाली, ओ मैया जोता वाली। तोरे महिमा हे अपरंपार, ओ दाई शेरा वाली। ऐसे हवय गाना मन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया जी, ये हमार जो संस्कृति हे, जो गीत संगीत हे हमार, है ना? हाँ। तो ओला आप मन अउ कतक ऊंचाई तक पहुंचाना चाहत हा? जैसे तो मैं हमर कलाकार भाई मन ला कहना चाहूँ कि जतका भी ज्यादा हो सके, आगे बढ़ा के हमन तो हतेच हवन, जो अउ हवय हमन के छोटे छोटे जो सीखना चाहत हे, हाँ। ओमन ला हमन ये ज्ञान देना चाहत हन कि ओमन हमर बीच आवय। और जैसा भी हमन के जो भी कला हे, ओला फ्री में हमन देना चाहत हवन। अच्छा। और आके मन सीख सकत हैं। हमन एमन ला, कलाकार ला, पूरा छत्तीसगढ़ ला हमन ऊंचाई तक पहुंचाना चाहत हवन। मिलजुल के, है ना? हाँ। तो संगवारी हो, हमर भैया बताइन कि अब भैया जी मन के तो ऐसे उमर भी हो जात हे बेचारा मन के, और बहुत दिन से जुड़े हे, बहुत अकन अनुभव हे। तो मन के इच्छा हे कि नया नया जो साथी मन सीखत हे, ओमन आथिन और सब मिलजुल करके गाथिन बजाथिन, ज्ञान अर्जन करथिन और हमर जो छत्तीसगढ़ के सभ्यता हे, संस्कृति हे, एला आगे पहुंचाथिन। बहुत अच्छा विचार हे भैया जी के। तो भैया जी, आप मन बहुत जगह कार्यक्रम दे हा और अब भी कार्यक्रम देहे जात रहता, है ना? हाँ, हाँ। तो एक आध और गीत हो जाथिस। बिल्कुल सुना देबो। गाना तो भी गाथों कदवा, गम्मत में भी गाथों मैं। तबला भी बजाथों गम्मत पार्टी में। अब मोला गाना गाए बर कथे, गाना भी गा लेथों। ठीक भैया। अब बुलाथे भी तबला बजाए बर कि मांदर बजाए बर। कोई भी कार्यक्रम दे बर तो जाथों, आने आने पार्टी में भी जाथों, हमर खुद के भी पार्टी हवे। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो मैं खुद के गाना अपन यूट्यूब में जो गाए हवं, वो गाना ला आप मन ला सुना। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। कलिंदर चानी कस तोर जवानी, कलिंदर चानी कस तोर जवानी, गजब के दिखय ओंठ, मटक मटक के रेंगत हस टूरी, छाती ला मारय चोट। हर जींस पहिर के रेंगत हस टूरी, छाती ला मारे चोट, ऐसे हवय। अउ लड़की का कहे हे, जो मोर संग जो गाय हवय, मोर पाछू काबर परे हस टूरा, ऐसे कहे हे। मोर पाछू काबर परे हस टूरा, नियत हवय तोरे खोट, बने बात ह बिगड़ जाही रे, आगू पाछू ला सोच, ऐसे हो। बड़ा सुघर रचना है। गाए हे गाना ला। है ना, बहुत सुघर, बहुत सुघर। ये गाना ला भी दर्शक मन मोर यूट्यूब चैनल में सुन सकत हैं। अच्छा, अच्छा। तो संगवारी हो, हमर भैया जी के बहुत अकन गीत यूट्यूब में हवय, तो बिल्कुल आप मन से निवेदन है कि सर्च करके सुनिहा, देखिहा, मया दुलार आशीर्वाद बनाए रखिहा। आकाशवाणी गीत सुनात हवं, जेला हमन कार्यक्रम दे रहेन, वो गाना ला आप मन ला सुनात हन। 26 जनवरी अमर हो, यही हमारा नारा है। 26 जनवरी अमर हो, यही हमारा नारा है। ऐसे है गाना मन। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये हा रायगढ़ से आथे। रायगढ़ से रायगढ़ आथे। दूरदर्शन केंद्र से, है ना? हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो भैया जी, आप मन ये बताथा, क्योंकि आप मन बहुत दिन से गीत संगीत में जुड़े हा, हाँ। तो एक गीत वीत के लेखन आपे मन करथा कि दूसर के रचना लगाथा आप मन? ऐसे तो थोड़ा बहुत हमन भी कर लेथन। ऐसे तो हमर गुरु डॉक्टर मनिहार सिंह निराला जी, अच्छा, अच्छा, हाँ। वो कहिन कि तू बजातेच रहथा कि गाना नहीं गावा कहिन, खाली बजे के बूता करथा कहिन। अच्छा, अच्छा, हाँ। तो कम से कम गाना भी गाए करा कहिन। तो मैं कहेंव निराला जी ला, बोले, "एक ठा गाना तुम देवा लिख के, पहली मैं टेस्ट करके देखिया," मैं कहेंव। एक ठा गाना लिख के दिन मोला, तो एक ठो हारमोनिया वाला ला बुलाए, अउ ओकरे संग ओला गा के देखे, मोर से बनथे कि नहीं का के। तो एक दू झन सुनिन ते मन बढ़िया लागत हे कहिन। अच्छा, अच्छा। ये गाना तोर बढ़िया लागत हे, गाय के लेके संग जा स्टूडियो मन में गाबे, अच्छा। या रामायण पोथी में पहली गा के देख कहिन। खाली बजे के बूता करथस कहिन, तो गा के देखे तो ठीक बढ़िया लागत हे कहिन। ओकर बाद मैं स्टूडियो में ओकरे गाना लगाता हूँ। अउ कुछ महू म अपन तरफ से जो भी जो भी बनथे, तेला एती अदल बदल कर लेथंव। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया। तो स्टूडियो में गाथा और आप मन के गाना ला सुनथा, हाँ। है ना? तो आप मन ला कैसे लागथे गीत ह? कतका आनंद आथे आप मन ला अपन के आवाज में गीत ला सुन के, आप ला कैसे लागथे? मोला भारी आनंद आथे। ये मोरेच गाना ला मैं सुनथंव। अच्छा, अच्छा। जैसे जतका दिन ला बजाथंव, तो ओला मैं नहीं सुन पावंव, ओला आने मन सुनय। अच्छा, अच्छा, हाँ। मैं वही ले सोचे हंव, मैं बजाथंव, अरे सब आने मन सुनथे, अउ मोरे बाजा में मन नाचथे घलो। अच्छा, अच्छा। मांदर बजाथे, तब हम मन नाचथे। अउ ओला मैं नहीं सुन पावंव, मैं कहेंव। अच्छा, अच्छा, हाँ। ओकरे बर मैं ओला सोचे अउ विचार लगाए थोड़ा, हाँ, ठीक कहत हे। ओला सोचे, वो गाना लगाए। अब वो मोरेच गाना ल मैं सुनथंव, त मोला बहुत आनंद आथे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, हमर भैया बतात हे कि जब भैया जी मांदर बजाए अउ दूसर मन ओमे नाचे, त भैया जी ला एक दिन एहसास होइस कि मैं बजाथंव, मांदर बजाथंव कि तबला बजाथंव, दूसर मन नाचथे, अउ मोर बजाना मैं नहीं सुन पांव। तो भैया जी के हमर एक कलाकार संगवारी हे, ओकर गुरु जी डॉक्टर मनिहार सिंह निराला, तोला मार्गदर्शन करिस कि तेह मात्र बजइच में रथस, तोला भी गाना चाहिए, ऐसे कहके ना जब कहिस त वो बात ला सोचिस कि सही बात है कि मैं जब भी कार्यक्रम में जाथंव तो मैं बजाथंव भर और मैं ओला सुन नहीं पावंव, त महू ला गाना चाहिए कहके जब भैया जी गइन ना, त ओकर गाना ला, अपन के खुद के गाना ला सुनिस त अति आनंद आइस कहके भैया जी बतात हवय। तो भैया जी, आप मन अपन के अमूल्य समय निकाल के हमर बीच पहुंचा, एकर ले आप ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। तो संगवारी हो, आज हमर बीच हमर भैया श्री भूषण रात्रे जी हमर बीच पहुंचे रहिन हे और हम जाने हन ओकर कला जीवन के बारे में। तो हम फिर से आप मन ल एक नया कलाकार संगवारी से मिलाबो, तब तक के लिए आप मन से विदा चाहबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।